हाँ जेको है असी जेको है बयानी जुमलन के जेको है नाकारी जुमलन में तब्दील कंदासे उन का बाद में बयानी जुमलन के असा जेको है सवाली जुमलन में तब्दील कंदासे आखिर में असा जेको है बयानी जुमलन के सवाली और नाकारी जुमले में तब्दील कंदासे। अचो तो सब का पहले असा जेको है बयानी जुमलन के नाकारी जुमले में तब्दील कयो। असा जेको है आई शैल बी एबल टू वॉच टीवी मां टीवी ॾिसी सघंदुस। तो हाँ जेके असा के नाकारी टाइम चाहंदा त आई शल का बाद में जो है असां नॉट जो इजाफो कंदासीं ऐं उन खां बाद में जो है बी एबल टू वॉच टीवी। त हाणे हिते सिर्फ़ जो है असां नॉट जो इजाफो कयो त असांजो जेको जुमलो आहे उहो बयानी जुमले में जो है नाकारी जुमले में तब्दील थी वियो। आई शैल नॉट बी एबल टू वॉच टीवी मां टीवी न ॾिसी सघंदुमि ऐं पहिरियों हुयो त मां टीवी ॾिसी सघंदुसि, हाणे आहे त मां टीवी न ॾिसी सघंदुसि। त हाणे असांजो जेको आहे बयानी जुमले में सवाली सॉरी जो है नाकारी जुमले में तब्दील थी वियो। असांजो जेको आहे असर्टिव सेंटेंस में जो है अफर्मेटिव सेंटेंस में असांजो जेको आहे नेगेटिव सेंटेंस में चेंज थी वियो। हाणे जेको उनका बाद में जो है वी शैल बी एबल टू वर्क हार्ड असां सख्त मेहनत करे सघंदासूं। जेकर असां नाकारी चवंदा असां सख्त मेहनत न करे सघंदासूं त असां पोइ हिते बि जेको आहे वी शल खां बाद में नॉट जो इजाफो कंदासीं। त अहिड़े तरीक़े सां जेको आहे इहो असांजो बयानी जुमले में नाकारी थी वेंदो। ऐं उन खां बाद में विल जे पोयां जेके असां नॉट जो इजाफो कयूं था त हीउ जुमलो जेको असांजो आहे इहो बि असांजे बयानी में जेको आहे नाकारी जुमले में तब्दील थी वेंदो। हिते जेका बि असां विल आहे शल आहे उनजे पुठियां जेके नॉट जो इजाफो कयूं था असांजा इहे बयानी जुमला जेके आहिनि उहे असांजा नाकारी जुमले में आसानी से जेको आहे तब्दील थी वञनि था। ख्याल इहो करिणो आहे त असांखे विल ऐं शल खां बाद में जेको आहे नॉट जो इजाफो करिणो आहे, न कि जेको आहे असांखे असां जेकॾहिं शल खां बाद में नॉट जो इजाफो कयूं था त असांजो जुमलो जेको आहे बयानी जुमले में नाकारी जुमलो थी वञे थो। ऐं जेकॾहिं असां शल खां बाद न बल्कि न बी का बाद में कयूं था असांजो जुमलो ग़लति थी वेंदो, नॉट का बाद में कयूं था त बि असांजो जुमलो ग़लति थी वेंदो। इन जे करे असांखे जेको ख़्यालु रखणो आहे त असांखे जेको आहे नॉट जो इजाफो जेको आहे उहो शल या विल खां यकदम बाद में करिणो आहे, न कि जेको आहे बी का बाद में, न कि जेको आहे एबल खां बाद में। जेकॾहिं असां लिखूं आई शल बी एबल नॉट टू वॉच टीवी त असांजो जुमलो ग़लति थी वेंदो। जेकॾहिं असां लिखूं आई शल बी नॉट एबल त बि असांजो जुमलो जेको आहे उहो ग़लति थी वेंदो। इन जे करे इहो ख़्यालु रखणो आहे जेकॾहिं असां बयानी जुमले के सवाली जुमले में नाकारी जुमले में तब्दील करे रहिया आहियूं त असां शल ऐं विल जिते इस्तेमालु थियल आहे उन खां यकदम पोइ जेको आहे नॉट जो इजाफो करे बाद में जेको आहे बी एबल जेको आहे उहो लिखणो आहे। जीअं हिते असां जेको आहे ॾिसो जेका बि असां सेंटेंस लिखिया आहिनि सभिनी में जेको आहे शल ऐं विल खां बाद में जेको आहे नॉट जो इजाफो कयो आहे ऐं उन खां बाद में बी जेको आहे बी एबल उहो लिखियल आहे। हाणे जेकॾहिं असां चऊं था त इन्हनि जुमलनि खे असां जेकॾहिं चवंदा त असां पाण जेको आहे इन बयानी जुमलन के जेको आहे सवालिया जुमलन में तब्दील करण चाहियूं था त उन जे लाइ बि आसान आहे त असांखे कहिड़े तरीक़े सां जेको आहे बयानी जुमले में जेको आहे सवाली जुमले में तब्दील करे सघूं था। हाणे असांजे बयानी जुमला जेके असांखे सवाली जुमले में तब्दील करण चाहियूं था त असांखे सिर्फ़ु जेको आहे जेको शल आहे इन्ही के जेको आहे खणी सब्जेक्ट खां अॻु में रखणो आहे ऐं उन खां बाद में ॿियो जुमलो जीअं बि लिखियल आहे उनखे ओड़े तरीक़े सां जेकॾहिं असां छॾे ॾींदासीं त असांजो जेको आहे आसानी सां असांजो जेको बयानी जुमलो आहे उहो असांजे सवाली जुमले में तब्दील थी वेंदो। जीअं आहे आई शैल बी एबल टू वॉच टीवी मां टीवी ॾिसी सघंदुमि। हाणे आहे छा मां टीवी ॾिसी सघंदुमि त असां छा कंदासीं शल खे खणी जेको आहे सब्जेक्ट खां पहिरियों हिते रखंदासीं। अहिड़े तरीक़े सां असांजो इहे जेको जुमलो आहे शल आहे बी एबल टू वॉच टीवी हिते असांजो क्वेश्चन मार्क जो इजाफो कंदासीं। अहिड़े तरीक़े सां असांजो जेको जुमलो आहे बयानी जुमले मां सवाली जुमले में तब्दील थियो। शल आहे बी एबल टू वॉच टीवी छा मां टीवी ॾिसी सघंदुमि। अहिड़े तरीक़े सां जेका बि असांजा हेल्पिंग वर्ब शल आहे विल आहे इहे असांखे जीअं असां सब्जेक्ट खां पहिरियों रखंदासीं ऐं बक़ाया जुमलो जीअं बि लिखियल आहे उनखे ओड़े तरीक़े सां रखंदासीं। असांजो जुमलो जेको आहे आसानी सां जेको आहे असांजो जुमलो उहो जेको आहे त बयानी जुमले मां सवाली जुमला ठही। हाणे असां सभई जेका शल ऐं विल आहिनि उहे असां सब्जेक्ट खां जेकॾहिं अॻु में रखूं था त सभु जेका असांजा जुमला आहिनि उहे सभई छा थी वेंदा असांजा सवालिया जुमला थी वेंदा। हाणे जेकॾहिं असांजे अॻु में जेको आहे विल ऐं शल के जेकॾहिं सब्जेक्ट खां अॻु में रखियो आहे त हाणे असांजा जेका बि सभु जुमला आहिनि उहे सवालिया तर्ज़ जा जुमला बणिजी विया। इन जे करे असांखे जेको आहे जुमले जे आख़िर में जेको आहे क्वेश्चन मार्क जेको आहे उहा लाज़मी जेको आहे असांखे ॾियणी आहे त असांजो जेको जुमलो आहे हाणे बिल्कुलु जेको आहे उहो
सही है। हाँ जी, shall I be able to watch TV, छा मां टीवी ॾिसी सघंदुमि। shall we be able to work hard, छा असां सख़्त महिनत करे सघंदासूं। will you be able to sing, असां छा तूं गानो ॻाए सघंदे। will he be able to speak truth, छा हू सच ॻाल्हाए सघंदो। will she be able to listen radio, छा हू रेडियो ॿुधी सघंदी। will they be able to play match, छा हू मैच खेॾी सघंदा। will boy be able to write a story, छा छोकिरो कहाणी लिखी सघंदो। will student be able to pass the exam, छा छोकिरा इम्तिहान पास करे सघंदा। त असांजा सभे जा सभु जुमला जेके आहिनि उहे बयानी जुमले मां सवाली जुमले में तब्दील थी आहे। हाणे जेकॾहिं असां बयानी जुमले खे सवाली ऐं नाकारी में तब्दील करणु चाहियूं था त असां जेको आहे बयानी जुमले में साॻियो जेको आहे शल खे जेको आहे असां सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं ऐं सब्जेक्ट खां बाद में यकदम जेको आहे असां नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त इहो साॻियो जेको असांजो बयानी जुमिलो आहे उहो जेको आहे असांजो बयानी जुमले मां सवाली ऐं नाकारी में तब्दील थी वेंदो। हाणे असां ॾिसूं था असां बयानी जुमले खे कहिड़े तरीक़े सां सवाली बणायो। सवाली असांजा जुमला हाणे अॻु में मौजूदु आहिनि। शल ऐं विल असांजे सब्जेक्ट खां अॻु में जेको आहे रखियल आहिनि। हाणे सिर्फ़ु जेको आहे असांखे छा करिणो आहे त सब्जेक्ट खां बाद में यकदम जेको आहे असांखे नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त असांजा जेका बि इहे सभु जुमला आहिनि इहे सभु जा सभु जुमला जेके आहिनि असांजा सवाल पंहिंजो सवाली जुमले में जेको आहे सवाली ऐं नाकारी में तब्दील थी वेंदा। बयानी जुमले में जेकॾहिं तब्दील करिणो आहे त असांखे जीअं हाणे जेको आहे असां बयानी जुमले मां असां जेको आहे सवाली बणाइण जे लाइ शल ऐं विल खे जेको आहे सब्जेक्ट खां अॻु में रखियो ऐं उन खां बाद में बक़ाया जुमिलो जहिड़े तरीक़े सां लिखियलु हुयो असां उनखे ओड़े तरीक़े सां लिखी छॾियो त असांजो जेको आहे बयानी मां उहो सवाली जुमले में तब्दील थी वियो। हाणे सिर्फ़ु असांखे छा करिणो आहे त उन्हनि सब्जेक्टनि खां बाद में सिर्फ़ु जेको आहे नाट जो इज़ाफ़ो कंदासीं त इहो साॻियो जुमिलो असांजो जेको आहे उहो सवाली ऐं नाकारी में तब्दील थी वेंदो। हाणे जीअं शल आहे हिते जेके असां नाट जो इज़ाफ़ो कयूं था त असांजो जुमिलो इहो सवाली ऐं नाकारी थी वियो। हिते जेकॾहिं नाट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो जुमिलो असांजो सवाली ऐं नाकारी थियो। हिते बि जेकॾहिं नाट जो इज़ाफ़ो कयूं था त इहो असांजो जुमिलो जेको आहे सवाली ऐं नाकारी इंट्रागेटिव ऐं नेगेटिव जेको आहे सेंटेंस असांजो ठही पियो। हाणे ॾिसो त असां जेको आहे पहिरें जेको आहे शल उन खां बाद में सब्जेक्ट ऐं उन खां बाद में नाट ऐं उन खां बाद में बी एबल जेको आहे लिखी खणी असां जेको आहे सेंटेंस जी जेको आहे हिकिड़ी फॉर्मेशन ठाही आहे त इन फॉर्मेशन खां असांजो जुमिलो जेको आहे उहो हाणे सवाली ऐं नाकारी में तब्दील थी वियो। ऐं अहिड़े तरीक़े सां असां जेकॾहिं ॿिया जुमिला बि तब्दील करणु चाहियूं था त उन्हनि में बि इहो तरीक़ो आहे जेकॾहिं असां फर्स्ट जो बयानी जुमिलो आहे उनखे नाकारी जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त असांखे जेको आहे शल ऐं विल खां बाद में नाट जो इज़ाफ़ो करणो पवंदो। असांखे जेको आहे नाट शल बी विल बी जे विच में जेको आहे असांखे नाट इस्तेमालु करणु फर्स्ट जो शल बी लिखियलु आहे त असांखे शल खां बाद में नाट ऐं उन खां बाद में बी लिखंदासीं त असांजो जेको इहो जुमिलो आहे उहो सवाली पंहिंजो बयानी जुमिले मां जेको आहे असांजो नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं जेकॾहिं असां जुमिले खे जेको आहे बयानी जुमिले खे जेको आहे असां सवाली जुमिलो ठाहिणु चाहियूं था त जेको शल ऐं विल आहे असां उनखे सब्जेक्ट खां अॻु में रखंदासीं ऐं बी एबल खे जेको आहे सब्जेक्ट खां बाद में रखंदासीं त असांजो बयानी जुमिलो जेको आहे उहो असांजे सवाली जुमिले में तब्दील थी वेंदो। ऐं जेकॾहिं असां बयानी जुमिले खे सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील करणु चाहियूं था त शल खां सब्जेक्ट खां पहिरीं शल ऐं विल खे इस्तेमालु कंदासीं ऐं सब्जेक्ट खां बाद में जेको आहे नाट जो इस्तेमालु कंदासीं ऐं उन खां बाद में बी एबल ऐं उन खां बाद में 2 + V1 जेको आहे असां मज़दार रखंदासीं। अहिड़े तरीक़े सां असां जेका बि जुमिला आहिनि उहे आसानी सां असांजे जेका आहिनि बयानी जुमिले मां सवाली ऐं नाकारी जुमिले में तब्दील थी वेंदा। दोस्तों जेकॾहिं तव्हांखे असांजी अॼु जी वीडियो पसंदि आई हुजे त इनखे लाइक कयो शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी खे सब्सक्राइब कयो। वरी महिरबानी। अस्सलाम वालेकुम।